जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। हमन भी बहुत बढ़िया हन। और आज हमर दो झन सब्सक्राइबर के बर्थडे हरे, एक तो अवनी तिवारी के। तो बहन, आप ला आपके जन्मदिन के बहुत सारा शुभकामनाएं। माता रानी आपके जीवन में हमेशा खुशहाली बनाए रखे, हमेशा आपके ऊपर अपन आशीर्वाद बनाए रखे। और दूसरा झरना दीदी के बर्थडे हरे, तो ओखर बहुत ज़्यादा इच्छा रहिस हे कि बाबू ह मोला बर्थडे विश करे करके, लेकिन वो ह एकदम ज़्यादा बदमाशी करत हे, अपन ड्रेस ला बार बार चेंज करत हे, बोलत हे कि तैयार होके विश करहूँ ऐसे करके। तो देखथों मैं ह विश करथे कि नहीं करे। और बोले हंव बर्थडे विश कर दे बेटा करके, तो हैप्पी बर्थडे बाबू, हैप्पी बर्थडे बाबू बोले लग गे। तो देखा तो मैं है ना बोलवात हूँ, लेकिन मैं अपन तरफ से, अपन परिवार के तरफ से आप ला आपके बर्थडे के शुभकामनाएं देत हूँ। जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। माता रानी आपके ऊपर हमेशा कृपा बनाए रखे। तो चलो एकरे साथ हमन ब्लॉग ला आज के कंटिन्यू करथन। ब्लॉग में बने रहो आप मन। बोलो। हैप्पी बर्थडे बाबू ना। अवनी दीदी पहले बोल दो ना, फिर बाबू बोलना। नहीं, उसका बर्थडे नहीं है। आज बर्थडे है, बहुत बड़ा केक भिजवाएगी फिर दीदी। बड़ी मम्मी ना इतना बड़ा केक भिजवाएगी, बाबू के मुंह में नहीं आएगा, वो भी मिकी माउस वाला। बोल दे बेटा, बोलो। नहीं। क्यों? देखा तो संगवारी हो, बच्चा मन है ना, बर्थडे नहीं है। बच्चा मन इसने करथे जब मूड नहीं रहता। और कल रात को बोले हंव ना कि कमेंट आहे बेटा, कल बर्थडे हरे दो झन के, हमर सब्सक्राइबर मन के बर्थडे विश कर देबे हरे। हाँ मम्मी, हाँ मैं सुबह विश कर दूंगी। हाँ, और अभी देखो एकर हालत ला, मूड के हिसाब से करथे बच्चा मन सब कुछ ला। चल बोल दो बेटा, हैप्पी बर्थडे डियर, ऐसे बोल दो। चलो। Happy birthday dear. और किसी भी दे दो ना, ये अवनी दीदी के लिए लो और एक बड़ी मम्मी के लिए। हाँ, हैप्पी बर्थडे बड़ी मम्मी। हैप्पी बर्थडे बड़ी मम्मी। पार्टी तो बनती है। पार्टी तो बनती है। झूला के पूरा पोस्टमार्टम कर दिस। यहाँ दे ऑपरेशन होए बर गे रहिस। देखो एकर हाथ गोड़ टूट गे, तेला जोड़त हे सबो झन मिल के। यहाँ दे अब पापा आज खाए पिए नहीं, देखो 1 बज गे टाइम ला देख सकत हो आप मन हा। और अभी तक खाना नहीं खाए, जब तक झूला नहीं बनही तब तक नहीं खाऊंगी के। और ये बैठे, और ये का करत हे? You help करत हे। पापा फल्ली तुरंत भुंजवा के लाए अपन नतनीन के मया में। अभी सोए हे बाबू, सो के नहीं उठे हे, ओकर सो के उठे के पहली गर्मा गर्म फल्ली आ गे हे। और ये हमर रील्स वीडियो ला एडिट करत, बेचारा एडिट कर करके परेशान हो। नतनीन के सो के उठे के पहली नतनीन के दाई खाई के नहीं पता। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अभी आप एको ठन चीखे नहीं है। खाबे नहीं थे। पहले पापा पूछ नतनीन बर लाए कि मोर बर लाए? वो बहू पहली खाही, ओकर बाद नतनी खाही। नहीं, लेकिन बोल के किस घर से सुन ना, बाबू बहुत पसंद करते हैं। हमार वीडियो में कमेंट और लाइक काबर नहीं करे भाई, मैं समझ नहीं आया। अब मैं जात हूँ, मैं एक पैकेट नड्डा ले के भाई मैं मर तो। अगर गलती होत होही, वहू बताओ, सुधारे के कोशिश करबो। अब भाई ये आज से वीडियो बनाना बंद कर देथन, देखा नहीं, बंद तो नहीं करन। हैं? बंद नहीं करन, बनाबो, लेकिन अच्छा नहीं लगे ना, कमेंट नहीं आए, लाइक नहीं आए, तो अच्छा नहीं लगे। पापा का कहना है? फल्ली खाओ। फल्ली खाओ, मस्त रहो। फल्ली खाओ, राम के गुण गाओ कहा। जैसे हमन वीडियो बनाथन तो आप मन के कमेंट नहीं आए, लाइक नहीं आए ना, तो बहुत ज़्यादा बुरा लगथे। काबर लगथे? काबर कि आप मन हमर फैमिली मेंबर हरव और आप मन से अगर एक दिन भी बात नहीं होय ना, तो बहुत ज़्यादा मन उदास रहिथे। वीडियो बनाए के इच्छा नहीं होय, तो ओखर सेती हमन बोलत रहेन कि आप मन कमेंट करे करो, लाइक करे करो और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा वॉच करे करो। संगवारी हो, कल हमन एक ठन रील्स अपलोड करे रहेन, जेन में हमन पूछे रहेन कि करवा चौथ के दिन चांद के दर्शन करे के बाद अपन पति के दर्शन काबर करथे, तो मम्मी बताही एकर आंसर ला, बता दो। काबर कि तोला खुद नहीं पता। मोला खुद नहीं पता है, हाँ, वैसे भी पिछले साल तो स्टार्ट करे खुद मोर बहू ला जानना है, तेखर सेती हो। हाँ। पूछत। महू जानहूँ, साथ साथ आप मन भी जानहू। काबर पार्वती मैया है ना, जब उपवास रहिस ना, तो चंद्र दर्शन करिस ना भोलेनाथ के, भोलेनाथ के दर्शन करिस तो ओकर चेहरा में चंद्र दर्शन दिखिस हे। ए पापा कैसे करत हे कि कहाँ से? रुक जा, रुक जा, रुक जा। कहानी में थोड़ा सा ट्विस्ट है संगवारी हो, पापा भी बताहूँ कहात हे, तेखर सेती तीनों झन ला फ्रेम में ले ले हूँ। तो चलो बताओ, काबर चंद्र दर्शन करे के बाद अपन पति के दर्शन करथे? काबर पार्वती मैया है ना, उपवास रहिस ना, त भोलेनाथ के चेहरा ले से देखिस ना, त चंद्र दर्शन ओकर मस्तक में पहली होइस। हाँ। चंद्रमा पहली दिखिस। तो ओकर बाद फिर ओकर बाद ना शिव जी के दर्शन करिस। तेकर सेती ना चंद्र दर्शन पहली करथे, बाद में शिव जी के। ओकर वैसे ना चंद्र दर्शन करे के बाद ओकर बाद पति के दर्शन करे। दर्शन। बने बता दे, हम तो जानते नहीं। नहीं तो सब जानत हे, फिर भी अपन तरफ से बताए के कोशिश करे हन। और एमा कोई ज्ञानी वाली बात नहीं है संगवारी, जतका जानत हन ओतका बतात हन। अगर आप मन जानत हो तो हाँ करके कमेंट में लिख दू, हाँ। है ना? बागेश्वर धाम जात हूँ भाई। तो मोर वीडियो कैसे नहीं चलत? वीडियो काबर नहीं चलत कि कुछ क्या हूँ काबर नहीं। तू तो ना टोटका थोड़ा चलते। नहीं, झूठ बोल रहा है। वो इतने बताते हैं, कोई टोटका कर दे, कोई जादू कर दे। हाँ, बाबा जी अच्छा बताते हैं, बताते। नहीं, नाम सही बताते ना पूरा। नाम भी बताही, कपड़ा पहने नहीं ते ना बताही। कलर ला भी बता देते, कौन सा कपड़ा पहने हे, पगड़ी बांधे हे। गाँव भी बता देते। हाँ, तो मोर बर केला धर के आए हे, तो मोर बर मिठाई लाए हे, सब चीजें बताते इकट्ठा। दारू पी कैसे एकदम आदमी है। हाँ। और दुकान में भाई, भाई, दू चार दाना दे दे, इसे कितने। अभी मजा आएगा ना भिड़ू। और दुकान वाले का कहते हैं, "अरे, अतकी फल्ली है, आधा किलो ले दे कोई, दू चार दाना दे दे भाई।" मैं थोड़ा आए हो पीछे? मुंह कैसे लगा थे, इसे कहते। मैं क्या खड़े में हम तो दे दे भाई, दू चार दाना दे दे, भले कम हो जाए, दू चार दाना। लेकिन ओकर दारू पिए तेन ला नया हाँ, कान मस्त जोकी। तो फल्ली खाए बर नशा होथे का? ना, ये ना जाना। तो काबर खाथे? दारू पिए बाद कुछ ना कुछ खाथे अक्सर ना। दारू पिए मन ला ना, पिए के बाद चना है, प्याज है, का का खाए। चटपटा चीज चाहिए का, चटपटा। फल्ली है, अरे मुंह चलना चाहिए। तो हमन तो दारू नहीं पियन, तब हो ये दे। फल्ली खावा हो। फल्ली, हमन तो शौक से खाथन ना। कल कौन कौन ह कितना टाइम में खत्म कर सकत हो, तो कमेंट में बताओ। वैसे ज्यादा नहीं खाना चाहिए, गड़बड़ हो जाते। समझ रहे हो? समझ रहे हो आप? गड़बड़ हो जाते ज्यादा खाबे तो। फिर बाबू उठ ही गे, है ना, और टाइम होत अभी देखो 7:30 बज चुके हैं और अभी उठा थे लड़की और रात लग जागी है 1:30-2 बजत ले। कैसे जागबे कि सोबे? जागे। हाँ बाबू, अब जब भी बाबू उठिस ना तभे है फल्ली खा ले हरी से, नहीं तो फल्ली खा ले, खा ले करके बोलते रह जबे, खावे नहीं। राधे राधे बोल दे ना बेटा संगवारी मन ला। राधे राधे। संगवारी हो। संगवारी हो। संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो खा पी के ऐसने बैठे रहथन हमन ह चारों झन, थोड़ा से टहले के लिए टहल चुके हन, ओकर बाद बैठे हन, कुछ कुछ गपशप ऐसने करत रहिथन। वो भी 12 बज गए रात के। बहुत टहलथन खाना खाए के बाद, ओकर बाद थक जथन, तहन कर बैठ के अपन डिस्कस करत रहथन कुछ भी गपशप ऐसने। फैमिली के साथ टाइम स्पेंड करना भी जरूरी है ना, तो ऐसने रोज के हमार काम हरे, चारों जन ऐसने बैठे रहथन, देखो, है ना, टहल के। तो चलो फिर ब्लॉग ला कंटिन्यू करथन, आप सुबह मिलता हूँ मैं आप मन से। Bye bye, take care, good night. संगवारी हो, ये देखो करवा चौथ के शॉपिंग हो चुके हैं। मैं हा दिखाना भूल गए हूँ, तो अभी याद आइस मोला कि आप मन के तक शेयर किया जाए करके। हट तो बेटा, हट ना। ये बाबू देखो कैसे कर, पूरा मोती मन ला निकालत हे। तो ये देखो संगवारी हो, ये हरे थाली सुंदर से, बहुत सुंदर लगत हे। और ये लोटा हरे, जेमे पानी पिलाही मोर पति देव ह। और ये देखो, ये हरे करवा, हट तो बेटा, जेमा चंद्रमा ला अर्घ दूहूँ, है ना? ये देखो करवा, कितना सुंदर सजे हे, एकदम मस्त। मम्मी, मम्मी, हाँ, मम्मी, इसको चिपका देना। वो चिपक गया ना। और ये और दूसरा करवा, जेन मा हमन ह, कई झन मन ह बतासा भर के रखथे, कई झन मन चिवड़ा भर के रखथे, मैं हमन ड्राई फ्रूट्स भर के रखथन। पिछले साल भी वही भरे रहे हूँ, मतलब कि काजू, किशमिश, बादाम, है ना? और ओकर सास को बहुत पसंद है। हाँ, एमा के जो रहिथे ना, भराए रहिथे, ओला सास ला देना रहिथे, है ना? तो फिर वही सब चीज डालूँ एमा मैं। और ये देखो, मोस्ट इम्पोर्टेंट छन्नी, जेमा अपन पति देव के दर्शन करना है चंद्र दर्शन के बाद। और ये ह पहली करा दे, देखो। और का खरीदे हूँ? कल के दिन बहुत ज्यादा महत्व रथे, काबर कि पति मन के दीर्घायु के लिए व्रत रखथे सब करवा चौथ के, है ना? और ये हरे, हाँ, ये तेरे लिए है, ये है रंगोली बनाने के लिए। हाँ, ये मेरा है। हाँ, रंगोली बनाए बर। और अंदर वाला तीजा के समय खरीदे रही, सुन्नी है चूड़ी लो। ये नेल पेंट रिमूवर, जेन ह बहुत ज्यादा जरूरत के काम हरे, काबर कि अइसने हो जाथे नेल सा, तो एला उखाड़ के फिर दूसरा नेल पेंट दूसरा कलर के लगाना। संगवारी, देख कतका। ये देखो सीसी क्रीम, ब्लॉग में हमें 1 रुपया तक नहीं कमाए, वैसे भी हमारे हाथ में आए भी नहीं है कभी पैसा। और ये रहे लिपस्टिक रेड कलर के, मुझे बहुत ज़्यादा पसंद है। और ये रहे मोर सिंदूर, ये भी रेड कलर के। ये दो नेल पेंट, एक ग्रीन और एक रेड, और एक ठन बिछिया ला अपन देख लीजिए। मेरे ये, मेरे ये बिछिया। तू भी बिछिया पहनेगी? तेरी शादी नहीं हुई है अभी। अपन मुंह कान में दाल लगा डाल। नहीं मम्मा, मेरी शादी हुई है ना। तो शादी हुई बेटा? हुई है तेरी शादी? कौन है तेरा पति? तेरा पति कौन है? कान्हा जी। कान्हा जी। लड्डू गोपाल। मम्मी। तो बस संगवारी हो, ये सब रहिस हे करवा चौथ के शॉपिंग। कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। और सब लेडीज मन शॉपिंग करथे ना करवा चौथ में, तो बनथे छे। और मोस्ट इम्पोर्टेंट पति देव के जेब खाली करवाए के काम कर रहिथे है ना करवा चौथ के दिन। तो मोला पति देव बताही का गिफ्ट है, कैसे करे तेला, मोला अभी तक कुछ नहीं बताहे। और डबल डबल गिफ्ट है बार तो मोर बर्थडे के और प्लस करवा चौथ के, जस्ट एक एक दिन के बाद में है। तो फिर बने रहो ब्लॉग में आप मन ह। और कमेंट में भी लिख देना झरना दीदी ला हैप्पी बर्थडे करके। और बाबू दीदी के बहुत ज़्यादा इच्छा रहिस हे कि बाबू हमर बड़ी मम्मी बोल के विश करे बर्थडे इसे करके। तो बाबू बोल बेटा, हैप्पी बर्थडे बड़ी मम्मी बोल ना। हैप्पी बर्थडे बाबू। बड़ी मम्मी। हैप्पी बर्थडे बड़ी मम्मी। हैप्पी बर्थडे बाबू। बस इतना बदमाश है, समझ जाओ कि आप ला बाबू बोलथे घर के, है ना, आपके नाम बाबू रख दे बाबू ह। तो चलो फिर, और हमर एक झन और बहन अवनी तिवारी के भी बर्थडे है आज 12 अक्टूबर के। तो बहन आप ला भी आपके जन्मदिन के ढेर सारी शुभकामनाएं। तो चलो संगवारी हो, फिर वीडियो ला कंटिन्यू करथन। तो संगवारी हो, बस आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोर उम्मीद है आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर कर देहू। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।